चलो, बर्थडे बॉय ना दूध पिया संगवारी हो। अउ ये देख सकत हव कितना सुंदर से सजाए। हाँ, हाँ, कहत हव, हो, कहत हे। ए बर्थडे बॉय के दे खिलौना ल तोड़ दिस ओकर फूफा रे, डिग, डिग, डिग। नहीं, लग जाथे, लग जाथे। हैप्पी बर्थडे बेटा। हाँ, हैप्पी बर्थडे। ये मेरा स्नेह भरा गिफ्ट है बेटा। Thank you बोल। Thank you. Welcome. ए बेटा, ये दे, ये बहुत बहुत अनमोल गुपचुप। और ये क्या है, ये क्या है? पकड़ो। ओके बोल। वाह वाह, क्लैप करो इवानू। तो संगवारी हो, सुबह के जोहार। और फिलहाल तो तैयारी, पापा आगे। तो हैप्पी बर्थडे ईवान। और आप जम्मो झन जेन जेन विश करे हो, मतलब भी मैं हृदय ले धन्यवाद देवत हूँ। संगवारी हो, अपने अच्छा बजावत हे बैकर ला। देख तो ईवान ही करत हे। ओए, अरे वाह, का हे रे? मोरो बर भी हे का? हाथ मोर बर नहीं हे कहा संगवारी हो। अरे दादा रे। देखो, सौंदर्य प्रोडक्ट देवत हे। यहाँ देख, खुश होवत हे, रिटर्न गिफ्ट मिले। तेरा गिफ्ट कौन सा है? ये वाला एकर गिफ्ट है। हाँ, गिफ्ट ही गिफ्ट, गिफ्ट ही गिफ्ट। यहाँ देख तो, एकर बदमाशी ला देख। इवान, महू ल लगाए देबे। ना, ओनली बॉयज लिखाए हो, बॉयज। अच्छा, कुछ भी। महू ल लगाए देबे ना, तो रहेगा सीरम और क्रीम ला। बॉल। बॉल। एक बैलून ला लइसे। ये क्या है? ये क्या है? ये क्या है ये? हैप्पी बर्थडे इवान। चलो, चलो, चलो। Happy birthday Ivan. Thank you बोलो। ए तो बस इतना खुश हे ना संगवारी हो, बिहनिया ले ना बलून देख डरे हे। सास बहू में ऐसी क्या बातें हो रही है भाई? हाय वो। सास बहू में थोड़ी कड़वी बातें हो रही है, जैसे करेला। आई, मैं सोचा मीठा बात होवत हे। मीठा बात अभी करेंगे ना, केक कट करेंगे। ऐसे का? तो संगवारी हो, बिहनिया के केक कटही। ऐसे तहूँ बोलवा के अपन में लगवा सकत हस, अउ अलग से नहीं करबे तब होथे। ये देख, हैप्पी बर्थडे। हाँ। रुको ना, रुको ना, बाहर निकालो। दादी आओ, मेरा बर्थडे है बोलना। हाँ, जा, जा। अभी आओ, एडिट हुई है। बर्थडे टू you है। दादी को दे, दादी को, दादी को। लाना। इधर बैठ जाओ। माचिस लाओ, माचिस। बेटा, हम लोग माचिस वाला किए ही नहीं है। दादी कपड़ा पहना दी। गाना गाओ, happy birthday to you. Day to you. Happy birthday to you. Happy Ivan. Happy you. Chocolate खाय ल कैसे मना नहीं करत, ऐसे सोचत होही ना। अभी नहीं रहा है, हाँ। आज तो करके। अच्छा है, चलो सबको खिलाओ। ये। चलो, ठीक है, आपकी तरफ से। अभी आपको नहीं आता। कैसे टेस्ट? अच्छा। स्टाइल तो मारत रहिस हे। ए, है ना बाबू, गाड़ी ला सीधा। हाँ, संगवारी हो, नाश्ता करत हे मोर दादा, मतलब मोर पापा। पापा इवान के बर्थडे में कुछ बोलना चाहत हे। हैप्पी बर्थडे इवान। हाँ, अभी पापा खाए में भी धुन हे। और ना दादा पोता के इतना जमथे कि ना वो है ना पापा कहीं नहीं जा सके, लुका के जाए लगथे। मतलब हर जगह ओला जाना ही है। पर पाँव परत अपन भैया के तत्ता। देख सकते संगवारी हो, ए लइका के जन्मदिन के तैयारी कैसे करथे मन। एकर भैया दादी मन करत हेवे जन्मदिन के तैयारी न रे। देखो, मैं बहुत थक गे हँव मैं आज। अई मोर बिंदी देवे, इसी बिंदी। संगवारी हो, महतारी बेटी लगा के आराम करत हे। इवान, आपको नहीं लगता कि आप कोई गलत काम कर रहे हो? जल्दी बताओ। सॉरी बोल। सॉरी तो बोल। क्या चालू हो गया? हाँ। जय जोहार। इसने घर के छोटे छोटे व्लॉग आप मन ला दिखावत हवं। हाँ, डांस कर दे बेटा, डांस कर दे। जबरदस्ती। बाय बाय बेटा, रोते नहीं।